क्या आरटीओ साहब दी जिम्मेदारी नहीं है? क्या आरटीओ साहब दी जिम्मेदारी नहीं है? ट्रांसपोर्ट केह्ड़े डिपार्टमेंट दे अंडर आंदा? ट्रांसपोर्ट कोई पुलिस दे अंडर नहीं आंदा ऐ। ट्रांसपोर्ट जेह्का ट्रांसपोर्ट डिपार्टमेंट दे अंडर औंदा, लेकिन ट्रांसपोर्ट डिपार्टमेंट जेह्का अपनी जिम्मेदारी गै भुल्ली चुके दा। भाई, पुलिस धोड़ा जेह्का बिरमा पुल आह्ला रोड बी चला, पुलिस धोड़ा अड्डा बी चला, पुलिस चिट्टा आह्लें बी पकड़ै, पुलिस क्रिमिनल गी बी पकड़ै, मतलब कि जिन्ना किश करा दा पुलिस गै करै। बाकी इ'नें है तुस सारे रिजाइन गै देई ओड़ो। ते सत्य कहेंगे, सत्य लिखेंगे, सत्य चलेंगे। दिक्खो, अज्जै दा जेह्ड़ा साढ़ा मसला ऐ, ओह्दे रिलेटेड ऐ कि काफी सालें दा जेह्ड़ा अस दिक्खा करने आं कि साढ़े न्यू बस स्टैंड दे साढ़े भ्राऽ जेह्ड़े दुकानदार जद्दोजहद करा करदे न। इक ते टाउन एरिया ने काफी साल पैह्लें जेह्ड़ियां इत्थै दुकानां बनाइयां हियां, फिर ओह् लीज उप्पर दित्तियां बी हैन लोकें गी अग्गें। इ'नें सारै रैंट उप्पर गै दुकानां लेदियां सारें, लेकिन कराया बी टाउन एरिया गी देआ करदे, रोजगार बी इ'नें लोकां नेईं चला करदा। ते करोड़ां रपेऽ जेह्ड़े इस बस स्टैंड उप्पर खर्चा होए दा, में आखना कि जेह्ड़ा करोड़ां रपेऽ इत्थै नश्ट कीता, न्हाड़े कोला बेहतर ऐ कि पैह्लें इ'नें दिक्खना चाहिदा, विकल्प दिक्खना चाहिदा कि अगर अड्डा इत्थै नेईं अगर चली सकदा तां होर कुतै खोह्लना हा। अगर करोड़ां रपेऽ हून लग्गी गै गेदे इस अड्डे पर, ते आए दिन तुसें दिक्खेआ डिप्टी कमिशनर ने बी केई बारी आर्डर कीता इत्थै मेटाडोर स्टैंड गी लेआने दा, इसी सुचारू रूप कन्नै चलाने दा। हून पिछले दिनें बी आरटीओ साहब ने अपने, आरटीओ साहब आए, एसएचओ साहब आए, सारे आइयै इत्थै आदेश दित्ता इसी अड्डे चलाने दा। हून तुस मिगी दस्सो हां, इक्कै डिपार्टमेंट ऐ जिन्नै ठेका लैता इसी अड्डे चलाने दा? क्या आरटीओ साहब दी जिम्मेदारी नहीं ऐ? आरटीओ साहब दी जिम्मेदारी नहीं ऐ? ट्रांसपोर्ट केह्ड़े डिपार्टमेंट दे अंडर आंदा? ट्रांसपोर्ट कोई पुलिस दे अंडर नहीं औंदा ऐ। ट्रांसपोर्ट जेह्का ट्रांसपोर्ट डिपार्टमेंट दे अंडर औंदा, लेकिन ट्रांसपोर्ट डिपार्टमेंट जेह्का अपनी जिम्मेदारी गै भुल्ली चुके दा। में इत्थै न्यू आरटीओ जेह्ड़े आए दे, में उ'नें सनाना चाह्न्नां कि जल्दी कोला जल्दी 24 घैंटे दे अंदर इस अड्डे दा, जेह्ड़ा अड्डा सुचारू रूप कन्नै चलना चाहिदा। जेह्का अपना पल्ला नहीं झाड़ना, अपनी जिम्मेदारी पुलिस दे सिर सुट्टी ओड़दे सारी एह् कि पासै भाई पुलिस गी एप्लीकेशन लिखी, पुलिस करेगी। भाई, पुलिस धोड़ा जेह्का बिरमा पुल आह्ला रोड बी चला, पुलिस धोड़ा अड्डा बी चला, पुलिस चिट्टा आह्लें बी पकड़ै, पुलिस क्रिमिनल गी बी पकड़ै, मतलब कि जिन्ना किश करा दा पुलिस गै करै। बाकी इ'नें है तुस सारे रिजाइन गै देई ओड़ो ते जेह्के डिपार्टमेंट हैन तां सारे एसएचओ साहब गी सौंपी ओड़ो ते चलाई लैंदे प्रशासन सारा। अगर इ'नें डिपार्टमेंट, जेह्के सिविल डिपार्टमेंट न, इ'नें कम्म गै निं करना ऐ, सारा ठीकरा पुलिस दे उप्पर बनदे। भाई, तुस जेह्का अगर पुलिस गी तुस एप्लीकेशन लिखो, एसएचओ साहब कम्म करा दे, पैह्ले पिछले दिन आर्डर आया, एसएचओ साहब ने हर जगह चबक्खी पूरे उधमपुरै कारवाइयां कीतियां, गड्डियां आइयां, लेकिन एह्दे इनिशिएटिव जेह्का साढ़े इ'नें लैना चाहिदा, अपने आरटीओ साहब ने लैना चाहिदा, लेकिन कुसै निं लैता, गोलमोल रेहा। लेकिन में इत्थै स्पष्ट और साफ आखना चाह्न्नां, आरटीओ साहब गी चंद घैंटे दे अंदर जेह्का इत्थै की ट्रांसफर होना चाहिदा, जेह्का अड्डा साढ़ा, अड्डा जेह्का न्यू बस स्टैंड दा, जेह्का मेटाडोर स्टैंड जेह्का इत्थै डीसी ने शिफ्ट कीते दा, ओह् अड्डा इत्थै चलना चाहिदा, नंबर 1। नंबर 2, जेह्ड़ा बिरमा पुल 24 घैंटे जाम लग्गा होंदा, उत्थै दो त्रै आर्मी आह्ले सूली चाढ़े दे न, दो त्रै पुलिस आह्ले सूली चाढ़े दे। जिसलै बी तुस जाओ, जिसलै बी तुस आओ, 24 घैंटे जाम लग्गा। लेकिन अगर उत्थै करोड़ें रपेऽ दा टैंडर होए दा उस पुल दा, क्यों ओह् पुल निं चला करदा? कुस अफसर दी नालायकी ऐ ओह्? केह्ड़ा डिपार्टमेंट ऐ ओह् जेह्दे टैंडर होए दे? क्यों ओह् बिरमा पुल दा कम्म निं लग्गा करदा? खाल्ली लोहा तालेआ, तुसें पुल ढाया, लोहा कड्ढेआ, लोहा बेचेआ। मेरे स्हाबै नै लोहा ढाने दी तौल तां ही कि बिच्चा सारें पता कि करोड़ें रपेऽ दा लोहा निकलना। ओह्दे केह् केह् कुसा फंडा हा, मिगी पता निं ऐ। तां गै पुल फटाफट इ'नें ढाया कि पैदल चलने ओड़ा बी नेईं र'वै। अगर भाई साहब, अगर इ'नें डिपार्टमेंटें दियां कमजोरियां नेईं हैन, तां ढट्ठे बी केई दिन होई गे, क्यों पुल अजें धोड़ी कम्म निं लग्गेआ पुलै दा? जल्दी कोला जल्दी उस पुलै दा कम्म लग्गना चाहिदा। ते आरटीओ नमें आए दे, आरटीओ साहब, अजें ते अस welcome करा ने आं, थुआढ़ा एह् पैह्ला दिन ऐ मेरा जेह्का कि थुआढ़े लेई गल्ल करा ने आं। दूई बारी कंप्रोमाइज दी मेरे कोला कोई मेद निं रक्खनी। आरटीओ साहब गी में स्पष्ट सनाई ओड़ां, 24 घैंटे दे अंदर इत्थै अड्डा चलना चाहिदा। अपना ठीकरा तुस पुलिस दे सिर निं फोड़ेओ, ठीक ऐ? एह् आरटीओ साहब ने, क्योंकि ट्रांसपोर्ट डिपार्टमेंट आरटीओ साहब दे अंडर औंदा, एह् आरटीओ साहब ने दिक्खना पौना कि'यां चलाना। साढ़े ज्हारां लोक यार दर-बदर भटकदे, गड्डियां पता निं लगदा, हस्पतालें कुसै जाना, जाम लग्गा, 24 घैंटे जाम लग्गा। मिगी तुस दस्सो, किन्नियां गड्डियां आंदियां एम्बुलेंसां उप्परा, सारियां जाम च फसदियां। फ्ही आखदे, "भाई, पुलिस गी आखो, पुलिस रोड खला।" ओ भैया, पुलिस ने कुतै कुतै खलाना, तुस बी दिक्खो नी अपने डिपार्टमेंट। कोई ट्रांसपोर्ट कोह्दा डिपार्टमेंट ऐ? कुस जाम खलाना? तुसें दिक्खना कि थुआढ़े अड्डे कुत्थै बने दे, तुसें दिक्खना थुआढ़ी गड्डी कि'यां चला दी, कुत्थै चला दी। एह् सारा आरटीओ साहब ने अपनी जिम्मेदारी लैना पौनी, पूरे उधमपुरै विजिट करना पौना, क्योंकि अगर जिन्ने चिर धोड़ी आरटीओ साहब अपनी जिम्मेदारी गी नेईं समझङन, साढ़े उधमपुरै च ट्रैफिक मुक्त कदें होई गै निं सकदा ऐ। खाल्ली कोई पुलस आह्लें कोल कोई जादू दी छड़ी निं होंदी ऐ जेह्की चलाङन तां जाम मुक्त होई जाग। इ'नें डिपार्टमेंटें बी अपनी जिम्मेदारी लैना पौनी, नुहाड़े बाद च साढ़ा जिला जेह्का जाम मुक्त होई सकदा। जिसलै बी कुतै मीटिंग होंदी, डीसी आफिस होंदी, कुतै होंदी, हर इक समाज सेवक, हर इक लीडर एह्दे उप्पर गै भाशन दिंदा जाम उप्पर। अज्ज जिसलै जाम मुक्त होने दी बारी ऐ, क्यों निं बोलदे? अगर मेटाडोर स्टैंड अगर इत्थै आई जा, 80% जेह्की जाम मुक्त साढ़ा सलाथिया चौक टू सैल्ला तलाऽ एरिया होई जंदा। अगर एह् बिरमा पुल चली पवै ढंगै दा, तां मेरे स्हाबै 20-25% साढ़ा एह् बी जाम मुक्त होई जंदा। जिसलै पिच्छें जाम लग्गा होंदा, गड्डियां कट्ठियां आंदियां, जिसलै जाम खु'लदा, ओह् सैकड़ां गड्डियां कट्ठियां होंदियां, एमए चौकै जाम लग्गी जंदा। कुत्थै कुत्थै जाम खलाना? एह् जेह्का डिपार्टमेंट ऐ पुलै आह्ले, भाई जिन्ने जित्थै टैंडर होए दे, ओह् पुल दा जल्दी कोला जल्दी कम्म होना चाहिदा। एह् जेह्का सलाथिया चौक जाम मुक्त होना चाहिदा। ते बाकी जेह्ड़ा अपना एह् समां, एह्दा बी विकल्प इ'नें जेह्का मेटाडोर स्टैंड पुलिस स्टेशन दे थल्लै ऐ, एह्दा बी इ'नें कोई विकल्प तुप्पना चाहिदा कि इसी कुत्थें शिफ्ट कीता जा, ताकि जेह्की प्रापर सिटी ऐ, इत्थै प्रापर पार्किंग होऐ लोकें आस्तै, जाम दी कोई स्थिति नेईं होऐ, हर बंदा कोई राहत दी सांस लै। इ'नें लोकें कोल इक प्राइवेट, साढ़े इक सिविल डिपार्टमेंट न, इं'दे कोल कोई सिस्टम गै निं ऐ, खाल्ली आए दे अपने। आप पुराने आरटीओ से मिले थे या नए आरटीओ से मिले और आपने ये बात रखी उनके? बिल्कुल, बिल्कुल, पराने आरटीओ कन्नै साढ़ी गल्ल होई, ओह् आए, उ'नें कार्रवाई बी कीती, इक अद्धा दिन गड्डियां बी चलियां, पिच्छें काउंटर बी खु'ल्लेआ, लेकिन बदकिस्मती आरटीओ साहब ट्रांसफर होई गे। हून नमें आरटीओ साहब आए दे, तां गै अस इं'दे कन्न खोलने आस्तै में आपूं भाई कि प्रैस कांफ्रेंस करना पेई कि भाई में जिसलै बी सुनना तां एह् आखदे कि भाई असें पुलिस डिपार्टमेंट गी चिट्ठी लिखी। भाई इक्कले पुलिस डिपार्टमेंट ने कुत्थां चलाना अड्डा, मिगी दस्सो? अड्डा ते इ'नें लोकें चलाना, ट्रांसपोर्ट डिपार्टमेंट ने चलाना, ना कि एसएचओ साहब ने चलाना। ठीक ऐ, अगर थुआढ़ी गल्ल कोई नेईं सुनदा, तुसें एप्लीकेशन दित्ती पुलिस स्टेशन, अगर थुआढ़ी गल्ल नेईं सुनदा कोई, तां फिर तुस गल्ल करी सकदे कि भाई जेह्ड़ियां साढ़ियां गड्डियां निं आवा दियां। ते जित्थै धोड़ी में आखना तां एसएचओ रघुवीर चौधरी बधिया कम्म करदे यरा, तुस जिसलै बी चिट्ठी देओ, ओह् बिल्कुल निष्पक्ष कम्म करदे। में बी इक दो कम्म कराया उं'दे कोला, बिल्कुल निष्पक्ष तरीके दा कम्म करदे, कोई पार्शियलिटी निं, कोई कुसै पोलिटिकल लीडर दा कोई दबाव नेईं। जेह्ड़ा बी गरीब अमीर जाएगा तां पुलिस स्टेशन दा नुहाड़ा कम्म होग, सैटिस्फाइड होइयै बाह्रै औग। लेकिन एह् डिपार्टमेंट जेह्ड़े हैन, तां इत्थै जेह्का बी जंदा तां सैटिस्फाइड होइयै बाह्रै निं औंदा। भाइया, इक ते डाकूमेंट जेह्का गड्डियें दे डाकूमेंट अंबर भेई ओड़े। में गड्डियें आह्लें जिन्नी सपोर्ट करना, इन्नी कोई बी निं करदा ऐ। ट्रांसपोर्ट दी खासकर जिन्नी में सपोर्ट कीती, चाहे कोरोना च, चाहे इ'यां। लेकिन में एह् आखना चाह्न्नां कि जित्थै साढ़े उधमपुर आस्तै नरक न बने दे जेह्ड़े एरिये, उ'नें नरकें बी स्वर्ग बनाना बी साढ़े लोकां गै कम्म ऐ ते असें लोकें गै अग्गें आना पौंदा। धुरंधर जी, आप ड्राइवरों को इकट्ठा क्यों नहीं करते और उनको एआरटीओ ऑफिस में क्यों लेकर जाते हैं? वहाँ पर क्यों ना ऐसे बैठे? अज्ज ते में शुरुआत करा ना, अजें ते मसां शुरुआत करा ना। तुसें पता जिसलै शुरुआत करना तां फ्ही नुहाड़े बाद एंड उस्सै लै होंदा जिन्ने चिर धोड़ी कम्म लग्गै निं। ओह् राजनीति 14 साल होई गे करदे, उधमपुरियें बी दिखदा मिगी। एह् ओह् आह्ला निं ऐ कि बाकी लीडरां आह्ला लेखा आए, भाशन दित्ता, घरै चलदे होए, "महाराज, हां जी, मिगी लोक दिक्खा दे, बड़ी पब्लिसिटी ऐ।" रब्ब दी देन इन्नी हारी पब्लिसिटी ऐ कि उधमपुर मिगी सारा जानदा, अपने ग्राईं लोक सारे जानदे, मिगी पब्लिसिटी कोई जरूरत निं ऐ। लोकें दे दिलै च अस बस्सने आं तां ओह् बस्सने आं। पैंथर पार्टी इक ऐसा, इक मात्र ऐसा विकल्प ऐ साढ़े लोकें कोल, जित्थै कुसै दी सुनवाई निं ऐ तां उत्थै पैंथर पार्टी गै खड़ोंदी लोकें कन्नै। इस्सै लेई में आखना चाह्न्नां कि दर्जनां दुकानां बनी दियां, रेह्ड़ियां फड़ियां लग्गी दियां, खोखे न बचारें दे, किन्ने लोकें दा रोजगार चलना जे इसलै अड्डा चलेआ, किन्ने लोक जाम मुक्त होई जाने, किन्ने लोकें टैमा स्कूल पुज्जी जाना, किन्ने लोकें टैमे दा बचारा मरीजै अस्पताल पुज्जी जाना। इस्सै लेई आरटीओ साहब गी मेरी पैह्ली वार्निंग ऐ, तुस मसां बैठे दे, पैह्ला कम्म थुआढ़े हत्थे दा एह् होना चाहिदा कि अड्डा 24 घैंटे अंदर चलना चाहिदा, नेईं तां मुर्दाबाद करदे बी अ'ऊं ज्यादा टैम निं लाना ऐ। जै हिंद, धन्यवाद, thank U.